हरियाणा पुलिस का फार्म नहीं भरा था, वो क्लियर हो गया मेरा, लिस्ट में नाम आ गया रे। जब मन्नै भी रिश्ता करणा है ना, तो मुंह मांगी रकम ल्यूंगी। 21 लाख अर गाड़ी मांगै है ब्याह में, या बताण आया सूं मैं। 21 लाख अर गाड़ी? हाँ बेटी, डिमांड बध गई अगली की। छोरा नौकरी पर लागते उसके मन में आ गया बेईमाना। तो अगली नै, छोरा तो अगली का लाग गया ना, कमावैगा तो उनके घर में देगा ना, कि म्हारे घर में तनख्वाह थोड़ी देगा। तो या बात तो बता, ये मैं समझाऊंगा उसनै। ना उस दिन घर नै आई ना, जब तो चौड़ी होके न्यू कह के गई कि हमनै बस सुखी छोरी चाहिए है। देखो, जमीन तो मेरे सै कोनी, गारंटी के तौर पर मेरा घर सै। जे उसके कागज कहंदे हो तो मैं ले आऊं गारंटी के तौर पर। कोई बात कोनी संदीप, देख, ये फॉर्मेलिटी तो पूरी करनी पड़ेगी। बिल्कुल। कागज तो मन्नै ल्याके दे दिए। आज इतना तन्नै टाइम मांगे है, उस तै ऊपर नीचे हो जाएगा, कोई दिक्कत ना है। बहुत बहुत धन्यवाद, आपने इसी मुसीबत तै निकाला मैं, और मैं घर के डॉक्यूमेंट ल्या दूंगा आपनै। भाभी, एक बात पूछूं? पूछ, के बात होगी? यो भाई सामान ल्याण लाग रह्या, न्यू कह था कि तड़के गाड़ी भी देखण जावैगा। एकदम रुपया कित तै ल्याया, कित तै आ गया? एकदम तो इतना रुपया तो धोरै था कोनी। जब ए तो, जब अगला न्यू कही थी भाई रुपया नारियल का रिश्ता चाहिए है, फिर इब गाड़ी घोड़े, के चक्कर है? इब अगला नै मांग लिए ना, अगला का छोरा नौकरी लाग गया। फिर ना गया तो? डिमांड कर ली ना अगला नै, अक हमनै तो 21 लाख रुपये। तनख्वाह हमनै थोड़ी देगा तो, न्यू बता नै, तो हमनै तनख्वाह थोड़ी देके जाएगा अगले, बरतेंगे नौकरी लाग गया है तो। फिर मन्नै तो कही थी, वो ताऊ आया जब बताण नै। हैं। फिर ताऊ न्यू बोला, देख ल्यो भाई, इसतै बढ़िया के तो नाट द्यो। इब नाटांगे तो भी सालू अपणी ए बेइज्जती है इसमें। बेरा था मन्नै, उनकी शकल बतावै थी, वे चालबाज हैं, कितने शरीफ भोले बण के दिखावैं थे। फिर रुपया आया कित तै भाई धोरै? भाई धोरै तो था ही ना। यो घर गिरवी धर दिया। घर गिरवी धर दिया? और के करते? तेरा दिमाग खराब है। तो कोनी बे। कित तै छुड़वाओगे? कोई बात कोनी। वो रुपया बरसेगा? जिंदे जागते रहे ना, तो यो घर भी छुटवा ल्यांगे, नहीं तो दुनिया रहवै किराए पर, तो किराए पर रह ल्यांगे। बस तेरा ब्याह सुख शांति तै हो जा, हमनै वो ही बहुत बढ़िया है। न्यू सुख शांति तै ब्याह ना होया करै भाभी। एक बात बता, वे रिश्तेदारी नै पहले डबोणा चाह रहे हैं ब्याह तै पहले, आगे के सहारा बणेंगे? अर या गारंटी है, एक ब्याह के पाछै वे कोई और चीज की मांग ना करेंगे? इब थारे भाई नै कौन समझावै? या बात तो मन्नै कह दी थी। आज अगर ये गाड़ी मांगण लाग रहे हैं तो काल नै और भी डिमांड कर सकै हैं ये। कड़ै ताईं भरांगे उनका भीतर? भाभी, तू भाई नै समझा देती, हैं, रिश्ते नै मना कर देती कि मैं ब्याही ना जाऊंगी, रिश्ता ना होगा। अर न्यू रिश्ते ना होंदे ना तो टाल हो जाएगी, इसा ब्याह जरूरी भी ना है। तन्नै लागै है तेरा भाई मेरी सुणेगा? अर तन्नै के लागै, मन्नै कही ना, कही थी मन्नै, उड़ै नै बोला चुप हो जा, कोई बात कोनी। क्यों ना सुणता फिर भाई? के दिखण लग गया भाई नै इसा? एक 20,000 की नौकरी करै है, घर का खर्चा के ना होता? कित तै धारैगा? म्हारै कोई किल्ले हैं, जमीन है? अक मेरा बाप बहुत घणी प्रॉपर्टी छोड़ के जा रहा है, तारते रवांगे। इस खातर तो इज्जत बेइज्जती का सवाल है ना, काल नै रिश्ता टूट जाएगा तो काल नै म्हारी छोरी में कमी दिख जाएगी ना, दुनिया सौ बात बनावेगी। दिख जाएगी, दुनिया की हमनै क्यों पड़ी है? आज म्हारा ढूंढ गिरवी धरा गया है, दुनिया रुपया देगी के? हैं? तड़के म्हारे घर के किराए पे चले जाके बैठेंगे या दुनिया रुपया दे देगी के भाभी? कोई बात कोनी, देखी जाएगी, तो कर लिया। देख राखी है भाभी, देख सीधी बात है, मैं तो थारे इस फैसले के कति खिलाफ हूँ। तो मैं भी खिलाफ हूँ। तो पूछ तो लेते मेरे तै। ब्याह उस घर में मन्नै करणा है, वे किसे आदमी है, किसे ना है, मन्नै पसंद है, ना पसंद है। हाँ, मन्नै गर्दन झुका के हाँ कर दी थी, क्योंकि मन्नै न्यू लागै था, आड़ै आदमी बढ़िया है, मेरे भाई नै देखे हैं तो अच्छे ही होंगे, पर ये हरकत है, ये हरकत तो अच्छे माणसां की ना होती। और जे इसे हैं तो मन्नै कोन्या चाहिए फिर इसा आदमी। जो इब अपनी लुगाई का सहारा नहीं बन सकता, साथ नहीं दे सकता उसका परिवार का, सब डिगवाण पे लाग रहा है, आगे के रिश्ते निभावैगा वो, के समझेगा मन्नै? सारी बात मैं तेरी समझूं हूँ, पर मेरा कोई जोर ना चालता। मन तै होया करै भाभी ब्याह, ये तो दौलत तै करै हैं। इनका छोरा नौकरी लाग गया तो, एक बात बता, इनका छोरा नौकरी लाग गया तो इनका न्यू होनी चाहिए कि म्हारै तो सबकी वही आ जाएगा, भगवान नै आगे के दे दिया। ना, जब तो तेरी सासू चौड़ी होके कहवै ना थी, अक हमनै तो सुखी पाकी छोरी चाहिए, किमे ना चाहिए, आज उसनै धन चाहिए है। दिखावा था, उसनै न्यू बेरा था, एक बार लजा ली हूँ, रिश्ता पक्का हो जाए है। इंसान का यो था दिखावा। असली में है तो यो बिचौलिया है ना, यो कर रहा है सारा नाश तो। फिर भजाया क्यों ना मार के तड़े? कही थी मन्नै तो, तेरे भाई नै चुप कर दी, के चुप हो जा, न्यू ना बोल्या करते। मुंह ठा के आड़ै हो रहा है बताण नै, नहीं तो उनने का मुंह माथा कोनी फूक दे था। एक धन कोन्या उनके धोरै, इतना ब्योंत कोन्या, बिना माँ बाप की बेटी है। पर ना, किसे नै थोड़ी दिखै, सब नै धन दिखै बस, किसे की इज्जत बेइज्जती का थोड़ी बेरा रहवै है। अक अगला कड़ तै करके देवैगा। कोई ना, चिंता ना करै तू, मैं कर लूंगी तेरे भाई तै बात। बेरा ना कड़ै धर दिए वे डॉक्यूमेंट। के टोहण लाग रही है? अरे टोहण के लाग रहा था, बैंक की कापी टोहूं था और तो सारी चीज मिल गई। में है। कोन्या इसमें, इसे में काल लेगे थे थम। काल ले गया था। तन्ने खूब कही, इसे में ल्याके धरी थी। संभाल दिया कर एक आधी बार चीजां ने। मैं नू कहूँ थी। हाँ। इस रिश्ते खातर ना ना कर दोगे थम? रिश्ते खातर ना कर दूं? और के जरूरी है? जब इब्बे पहले मैं ठीक ठाक हूँ, होश में हूँ। मन्ने लागदा तो कोनी, क्योंकि बात सदा ए तेरी लुगाई आली रही। तो लुगाई है, अर घर में रह के अपना काम कर सके है, अर मन्ने बाहर ने जाके अपना काम धंधा संभालना पड़े, दुनिया की सुननी पड़ेगी। वा भी राजी कोन्या, वा भी नू कह, मैं भी ना करवाती उड़ै ब्याह। तन्ने सिखाई होगी, तन्ने कही होगी उसने किमे न किमे। बालक कोन्या। बालक, उसने समझ कोन्या क्यां की। अरे समझ कोन्या, यो तो रोला सै। काल ने थू थू हो जाएगी। अरे छोरी पे बात आके टिक अरे या बेइज्जती होण लाग रही है, घर गिरवी टिक गया, काल ने यो बिका बिका। कोई बात कोनी, चाहे बिक जाओ, मैं मेरी भाण की खातर खुद भी बिक सकूं हूँ, यो घर घर नहीं। अर पहली बता दूं, यो रिश्ता तो होके रहेगा, रिश्ता नहीं, यो ब्याह, रिश्ता तो होए कई दिन हो लिए। थम तो कहण लाग रहे हो अक मेरी भाण की खुशी खातर मैं खुद भी बिक जाऊंगा, फिर वा भाण तो खुश कोना ना, जब वा राजी कोना तो किसका करोगे ब्याह थम? उसके सारी समझ में आ जाएगी, जब ब्याह होके उस घर में जागी ना और राज करेगी, उसका न्यू हो जाएगा, मेरे भाई ने मेरा भला करया है। इस राज का तो गोली मार दे, दिखण लाग रहा है, किसा राज करेगी जाके ने। दुखी होवेगी उस घर में जाके न छोरी, बताण लाग रही हूँ इतनी। किमे दुखी ना हो, सारे है ना, आपां जब उनकी डिमांड पूरी करने लग रहे हैं तो क्यां खातर दुखी होगी? तो काल ने और भी डिमांड कर देंगे, कद तक पूरी करोगे? सरकारी नौकरी लाग रही हो तो तन खाण लाग रही ऊपर तै। माफ कर दूंगा जो मन्ने करना है, ठीक सै? उनका तो इतना बड़ा मुंह खुल रहा है, बस लाग गे झोली पसारण ने वे। इससे बढ़िया ना एक कटोरा दे दे उनका हाथ में, भीख मांग ले, नू कह दे नू ना भरदा तो थारा। और किमे? थोड़ी डांट ले इस जुबान ने, डांट ले, मैं नू कहूं सूं। जमा ए तर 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 चालण लागी, शर्म लिहाज का कुछ ना रह रहा। लाग रही है, अक की बात कह दी तो जुबान चाल जा है। तेरा ने किसा दिमाग होंदा होगा किमे भी समझ कोन्या इसमें। इसका मतलब तो छोरी ने दिखाणे लाग रहे हो, चाहे दुखी रहो चाहे सुखी रहो, थमने कोई मतलब कोन्या। और कुण बड़ा राजी है ना सारा? सब काम ठीक सै भाई, भगवान की दया तै दाव मौज चल रही है नरसिंह। तने मौज होनी चाहिए भाई, और नाराजी में के ले, जो तने कही थी ना, तो बनवा लिया था, क्यों उस बहू की टूम बनवाई थी? जी गल्या फिर माँ बनवानी है उसकी, माँ ले चालिया भी। ना, यो तो ठीक करया भाई, मैं जाणू था, मखा नरसिंह अपनी बात का पक्का है। अच्छा, न्यू कहूँ था मैं। हाँ। भाई नरसिंह, संदीप कह था एक बार कपिल ने तम भेज दो है ना। कपिल ने कित भेज दिया? शोरूम में जाके एक बार अपना गाड़ी का रंग वंग देख आवे, पसंद कर आवे, तो गाड़ी तो दे सैं अगले। शोरूम में गाड़ी, के कहना चाहो है तू? उनका बेचारे किस ब्योंत सै गाड़ी देने का? ब्योंत ने के कहो हो आप? जब आगल्या ने कही है तो म्हारा छोरा चल्या जाएगा, जौन सी गाड़ी पसंद होगी उसका हाथ ला आवैगा। तो सुन मेरी बात, उस दिन मैं आ रहा था जिस दिन गोद भराई हुई थी। हाँ। उस दिन तेरे आगे संदीप ने कही थी ना, अक हम जो करांगे अपनी छोरी की खातर जितना हो सकेगा, फालतू तो फालतू करांगे। के बेरा आगला का भाई के इनका सूत सध्या है, के बेरा कितना कोई मोकला पैसा हाथ लग गया, सौ बात सै, तमने इस बात का के लेना देना? अगले अपनी छोरी ने राजी होकर देण लाग रहे। अरे या बात नु ना बनवारी, तू तो कदे गलत कहते कोना, पर इसके भेजे में ना बैठे रही इसी बात। हाँ। मैं नु कहूँ, जब मान लिया गाड़ी दे हैं, धन दौलत किमे भी दे, राज तो उन्ने की छोरी करेगी, गाड़ी आवेगी, बैठ के तो उन्ने की हांडेगी। अरे मानू हूँ, अपनी छोरी खातर करण लाग रहा सब किमे, अपनी भाण ते दे है, मैं भी समझूं इस चीज में। पर एक चीज बताओ ना यार थम, प्राइवेट नौकरी करे है वो, इसा कौन सा बिजनेस है भाई उसका, और किमे धंधा करे है, अगला भी पैसे मोकले आ रहे हैं उसके धोरे, क्यों बावली बात करो हो? वो छोरे ने क्यों तोड़न लाग रहे हो? नाट जाइए उसते, नू कह भाई रहने दे गाड़ी गुड्डी, किमे जरूरत कोनी। बनवारी, यो तो ई ढाल बात करे है, जणू तो इसकी गोज तै रपिये लिकड़े हैं, और कर्जा भी यो लेकर न तारेगा उनका। ये किसी बात करणा, इसकी मेरे समझ में ना आती। अरे वे अपनी मर्जी तै किमे देण लाग रहे, देण देण है, तू क्यों भांजी मारण लाग रहा? अरे यो सारी बात कर का रहा, उन अपने आप तै फोन करया, मन्ने करवाया नी, इसने करवाया नी, कोई यो सजा, वो सलाह दे कर नहीं आया उनती। फिर तू क्यों बोलण लाग रहा है? ना तो सगाई करण गए थे, जब आच्छी भली उन तै कह के आए थे भी हमने कुछ ना चाहिए, हम तो चुन्नी चुन्नी में ले जाएंगे, कही थी कि ना कही थी? फिर संदीप ने के कही थी? ना मेरे ब्योंत तै मैं फालतू करां। अरे अपनी छोरी ने कोई कितना ही दे दे, उतना ही थोड़ा। अगले ने सोची होगी नू है। अरे तो अपना छोरा तन्ने बेरा है ना, पुलिस में लाग रहा है, तो थोड़ा बहुत उनने सोची होगी। सुनो, मैं बताता हूँ, या भाभी कति ठीक कह रही है। पहले बात थी किमे और नरसिंह, उस टाइम पे न्यू था भाई, लाग रहा था ना, कोई बात ना, हो जाएगा रिश्ता। लेकिन इब उनने भी तो समाज में अपनी प्रतिष्ठा, मान मर्यादा देखनी सै ना भाई। दुनिया काल नै उनके ऊपर थूकै, अक भाई आच्छा लाग्या लुग्या पुलिस में सरकारी नौकरी, और उसका भाई देण जोगा कोना होया। दी, किमे देण जोगा ना होया। अगले भाई अपनी खातर करैं ना के थारी खातर, बरत है उनकी छोरी की। तो बनवारी यो समाज सै, समझे? दोनों बड़े मारण का होया करे तो फिर सारी उम्र थोड़ा करे। फिर वा रिश्तेदारी हर किस काम की जी, अगला ए दुख पा गया तो। क्यां में दुख पा गया? देख, एक बात बता, जब अगले अपने मन तै करण लाग रहे, तमने उन तै कुछ मांग्या? मन्ने अपने मुंह तै बताओ, तमने मांग्या? ना, हमने तो पहले कह दी थी, रुपये नारियल का रिश्ता है भाई मेरा तो। फिर अगले देण लाग रहे सैं, और चुपचाप बैठ के ना ले कोना लेंता, बता। मेरे तो या बात समझ में ना आती, और नाटे क्यां तै? इब काल नै मान लिए वे न्यारे हो गए, अपना छोरा रे या बहू न्यारे हो गए, ठाठ तो उन्हें की करेगी। तन्ने मन्ने तो देख ले, बुढ़ापा वो बात सै, नुआ काटणा सै, हैं? अपनी तो घणी गई, थोड़ी रही। और भी किमे जिक्रा करे था के संदीप? और कोई जिक्रा ना करे था, न्यू कहे था कोई बात ना, मैं अपनी बेबे ने ब्याहूं सुथरी तरियां, कैश कूश भी देगा वो। अरे भाई, भाई नाट जी उस तै कैश का। मैं तो नाट्या था। हाँ, आपां 1 रुपया लेंगे और टूम छल्ली की भी घणी बनवाने की जरूरत ना, न्यू कह नरसिंह ने बनवा रखी है। मन्ने फोन करके सारी बात कह दी थी उसकी, कती नाट्या था। मखा नरसिंह इस बात ने मानेगा नहीं, जो तेरी जबान सै ना, वो मेरे मुंह में तै लिकड़ कर उसके आगे बोले थी, लेकिन अगले ने कती साफ कह दी, बोल्या देखो बनवारी जी, हाथ जोड़ के खड़्या हूँ, मेरे फैसले के बीच में आप टांग मत अड़ाओ, मेरी एक बाण सै, उसकी खातर जो मैं फैसला लूँ, वो मन्ने ले लेने और दियो। देखो, एक बात सुनो, इब नई नई रिश्तेदारी जुड़ेगी, घणी ना हाँ, ना हाँ भी अच्छी ना होया करती, जो देवै दे लेने दो ना आराम तै। पैसे। क्यों भांजी मारै है बीच में तू? अपने मुंह तै लिकड़्या बोल टोक मार दिया करे रिश्ता के। भाई इतनी सुथरी रिश्तेदारी हाथ लागी सै ना, बता क्यां की दिक्कत सै छोरी? भाई, मैं तो शुरू तै इस चीज के खिलाफ सूं कि दहेज ना तो देना चाहिए, ना लेना चाहिए। तो दहेज इसने मानै क्यों सै तू? दहेज हो जा सै भाई, समाज बैठेगा जी, न्यू कहेगा मेरे बट्टे के देख ले कितना दहेज आया सै। अरे मेरे भाई, दहेज जब होया करे जब कह के लिया जा सै, और जब कह के तुम लेते नहीं, अगला अपनी मर्जी तै प्रसाद समझ के ल्यो इसने, अक भाई बालक बरतेंगे। हाँ, आवे है। एक बार जाइयो, कोई आया है, जाइयो एक बार। कौन आ गया? देखिए गेट पर बोलने लाग रहा को। अरे सूखा बट्ठा रखे, इतना चा पानी बनाया तो। हाँ, मैं देखता हूँ कौन सै। देखिया एक बार। यो तो कती मैं न्यू कहूँ, कुछ भी लेकर राजी कोनी, इतना भुंडा आदमी सै। अरे कोई अपनी मर्जी तै किमे देण लाग रहा, चुपचाप आंख बंद करके ले ले। कोई बात ना, मना ते दिया, सारा सब कुछ जो तू चाह थी तो न्यू हो गया ना। हाँ, तेरी गुट्ठी लाऊं, डट जा। वाह भाई वाह बनवारी, स्याणपत देखी तो तेरे ते तले तले। आंब के आंब, अर गुठियां के, ना, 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 गुठलियां के दाम। ओ बारा इसने कह्या करे। ले, एक गुठली और तेरी। हाँ, हाँ, ये मेरी होगी। इब तू नू ना कहिए, तू मुकर जाया करे, अपनी बात पर अटल रही हूँ। दे देना गुट्ठी। ना। दो गुट्ठी तेरे हाथ में घल गी सै, एक तेरी लुगाई की, एक तेरी। किसी लागे भाभी? सुथरी लागे, डिजाइन तो मन्ने पसंद करया था। ठीक सै। और या बात है ना, बाहर नहीं लिकड़नी चाहिए क्यूकर भी। मैं न्यू कहूँ, तेरे मेरे बीच की बात सै। मैं न्यू कहूँ, मेरी गेल चलेगी या बात। और बता, बस। लिकड़े कोन्या, मैं तो इसा गुल्लक सूं ना जो कदे फुटा कोन्या करता सै। ठीक सै बनवारी, बस। चालूं मैं। मेरे सपने पूरे हो जाएंगे। तेरे सपने में कोई दिक्कत ना होवे। तेरे तो हो गए ना, तू तो राजी हो गया इबे। हाँ, हाँ, मेरा तो काम ही यो सै, तन्ने तो मैं खूब पिछाण्या था। जब तू मन्ने किमे लोभ लालच ना देवे, अर तो मैं तो मूल भी ना मानूं है। देख। ठीक सै। बस भगवान जी, मन्ने जो चाहिए ना, वो दे दे। भाभी, खड़ी हो एक बार। के हो गया? मन्ने जरूरी बात करनी है, उरे नै आ एक बार। के जरूरी बात करनी है इबे? के हो गया? भाभी, तू मेरे सासरे एक बार फोन कर। क्या खातर? उन्हें नू कह दे, हमने जरूरी बात करनी है, आड़े आ जाएंगे। के जरूरी बात करनी, मेरे तै बता दे, मैं फोन पर बात कर लूंगी। आड़े बुला के के करांगे? के बात कर लोगे तम? थारे तै तो मन्ने कितना टाइम दे लिया, 2 दिन रह गए, ब्याह सर पे आ गया। ना तो भाई पे किमे बण्या अर ना बण्या थारे पे। तम तो बस मेरी सुण के अपणे मन में राख ल्यो, अगले की सुण के अपणे मन में राख ल्यो। नू थोड़ी चाल्या करे रिश्ते। सालू, तन्ने तेरे भाई का छोह का बेरा है ना, अगर मन्ने फोन कर दिया ना, तो वो मन्ने घर तै काढ देगा। और वो तो पहले ही कहण लाग रहा है कि तम दोनों जणी चुप हो जाओ, जो भी मैं करण लाग रहा हूँ ना, सही करण लाग रहा हूँ। भाभी, मन्ने भाई का छोह का भी बेरा है और अपणे भाई की मजबूरियां का भी बेरा है। ठीक है, वो तो नू डरै है, गाम समाज के कहवेगा, बाप सर पै जिंदा कोन्या, तड़कै लोग नू कहेंगे जिम्मेदारी कोन्या निभाई, वो नू ना देखता, हैं? तड़कै लोग नू भी कहेंगे कि बाण भाई का घर खागी, किसे जोगे ना छोड़े। कोई किमे कोना कहता, ठीक है, तू चुप हो जा। इब सारी तैयारी होगी, सब कुछ आ लिया सामान, इब के करांगी बुला के, कोई फायदा कोनी इब तो। क्यों भाभी, मन्नै फायदा नुकसान देखणा ही कोन्या, मन्नै उन तै बात करणी है। देख, मैं तो उड़ै जा नहीं सकती, वे तो आड़ै आ सकै हैं, उननै कह द्यो अक सारा परिवार आ जाएगा, इब आगा मन्नै खींचणा पड़ेगा, दिखगी मन्नै। हाँ, तो फिर बुला तो दूंगी मैं, पहली बात तो बता दे। इब अगले धोरै फोन करूंगी तो अगले भी नू पूछेंगे, भाई के काम हो गया, के जरूरी बात होगी, फोन पर ना बता सकते, पूछैं तो गे ना, पहली बात बता दे, बात के है। अगले नू कह द्यो अक कोई मजबूरी है या कोई जरूरी काम है, आ जाओ एक बार। भाभी, मैं ना बतांदी वो, मन्नै बेरा है, तू जाके भाई के कानां में सारी बात पोवेगी अर फिर बात आड़ै ही बिगड़ जावेगी। अर मैं इसा चाहती कोना। अगर तम नू चाहो ना अक मैं फेरे पे बैठूं अर ब्याह करूं, तो उननै आणा पड़ेगा, ना भूल जाइयो, मैं फेरे पे नहीं बैठूं। इसनै तो अच्छी शर्त धर दी। बेरा ना इस छोरी का दिमाग में चाल के रहा है, करणा ही पड़ेगा फोन तो। माँ बाबू जिंदे होर ना, तो क्या चीज की टेंशन कोन थी। इब बेरा ना उनका क्यों फोन आया है, उनका पूछण नै हो रहे हैं, इब कौन सी डिमांड रहेगी। कोई नहीं, बात यहाँ बैठ के कर लियो बात फिर। राम राम मौसी। राम राम। राम मौसी। कुर्सी कर यार। किस तरह आणा होया, के बात हुई? किस तरह आणा होया? फोन तो थारे कान्नी आ रह्या है। मेरी ओड़ का तो ये खुद आए हैं अर तू नू कह मन्नै बुलाए, के बात, क्यों बुलाए है? भाभी थी, मन्नै कही थी, मन्नै बुलाए। तो के बात सै बेटा, बतावा। किम बात सै सालू, बता। अर क्यां खातर बुलाए है? ब्याह तै पहली। तो छो में क्या था वो? तो ब्याह धर राख्या है, बटेऊ आ रहा है। तो मन्नै भी अपणी कोई बात धरणी थी ना, ब्याह पाछै क्या करूंगी? संदीप, आराम तै। तेरा सुसरा खड़ा है, तेरी सासू खड़ी है, तेरी तो रुक जा, हुई ना है। सात फेरे ना लिए हैं मन्नै। कहणा के चाहवै है? लाज राख राखी है ना, मन्नै सारी बेरा है। तो बेटा, के बात सै बताओगी, जिद्दे तो हमनै बेरा पाटेगा कि हम बुलाए क्यों हां उरै। बेटा, बेटा एक बहुत छोटा शब्द है, अगर कोई नू बोले तो उसनै निभावै ना तो बहुत बड़ी जिम्मेदारी हो उसके पीछे। कहणा आसान है बेटा। मतलब मैं समझा कोनी बात की है, बनवारी के चाल रहा है यो? मेरे नरसिंह खुद समझ इन बातां नै गोल गोल घुमाण लाग रे, सीधी सीधी पॉइंट पै आ जा ना, कहणा के चाहवै अर क्यां ती बुलाए? हाँ। एक बात बताऊं आपनै, जितने आप बोलण लाग रहे हो ना कि बातां नै घुमाओ मत, सीधी सीधी बोलण, इतने सीधे बोलण की शौकीन तम भी कोन्या, क्योंकि जब तम सीधा सीधा कुछ बोलो हर ने, तो आज इतनी घूम फिर के खिचड़ी पकणी ही ना थी। हमने के कहा? ये बात होगी बेटी, 2 दिन बाहर रह रहे हैं। भाई, इब ये भी आगे, आप भी आड़ो, मैं यो रिश्ता ना करणा चाहती। रिश्ता ना करूं? यो के मतलब होया? मतलब के होया करे? मतलब बताया करे के? अगली और कोई पसंद होगा, सीधी बात या है। मौसी, बस। क्या थी बस भाई? घणी हो ली। बुला रखी हूँ अगले नै। जी, अरे डट जा। डाटो। तो बेटा, सारे कार्ड बंट लिए, सारे रिश्तेदारियां बेरा पाट रहे, रिश्तेदार आणे शुरू हो रहे। मन्नै ना तो रिश्तेदारी तै मतलब, ना म्हारे थारे रिश्तेदारां तै मतलब, क्योंकि वे मेरी जिंदगी नै आसान करण ना आवैं। मन्नै इस परिवार तै कोई लागा देगा कोना, कोई रिश्ता कोना जोड़ना, ना मन्नै यो ब्याह करना। अरे ठीक हो गया। बात करण लग रही तू, पागल हो रही है। ठीक हो गया, यो ब्याह तै पहले ही केस ले तुम्हारे स्यामी आगी। अरे डट यो क्या है? क्या ती डट जाऊं? तेरा बात कैसे? अगली बतावै है, चिल्लाओ मन्ना। ये खड़ा है समाज में। ले, बिना जवाब दे वा चली गई। देखे ना इसी बेइज्जती ये करो, बुला के चौड़े में, अपने घर में आके बुला के हमने नू कहा, अब मैं ब्याह ना करूं। अरे 2 दिन रह रहे ब्याह के, कार्ड छप रहे पूरे गांव में। क्या थी? मौसी, एक बार शांत हो। मैं एक बार बात कर लूं। एक बार भाई, पूछ बात की। बैठो मौसा जी, बैठो। बैठो, एक बार मैं पानी ले आऊं। बैठण के भी रह रहे, हड़ क्या की बाट देखेगा, घर ना क्यों ना हो ले? ये घर ना आकर बेइज्जती नहीं करया करे किसी की। हाँ, लत्ते तरवाना रहे इसके, इस तो राम अपने। के करे सालू तने यो बाहर के बखेड़ा खड़ा कर दिया है? क्यों भाई, तने के लागे तेरी बाण कोई फैसला बिना सोचे समझे ले ले? एक बात बता मन्ने, कॉलेज में भी भेजी तने मैं, स्कूल में भी भेजी तने मैं, बाहर भीतर भी शायद बहुत सारी जिम्मेदारी तने मेरे ती दी थी, कदे उलाहना ल्याई हूँ मैं? कौन कहे तो तू उलाहना ल्याई है? फिर तू नू बता, जब कोई उलाहना नहीं ल्याई मैं, कोई गलत काम नहीं करा, फिर क्यों धकाण लाग रहा तू मन्ने? धकांदा कोनी बेबे, तेरा ब्याह करूँ हूँ, अर वो भी सोहनी ढाल, her new देख सरकारी नौकरी लाग रहा है वो। तू घणी सोहनी ढाल करे भाई, अर घणी चीज सेध्या करे, चाहे वा अच्छाई घणी हो, चाहे वा बुराई घणी हो, सेध्या करे हमेशा। बेबे, क्यों मेरे मरोड़े बाप कै दाग लगवावै तू? तेरे एकला का बाप था रे? हाँ? एक बात बता मन्ने, उस बाप की जब आत्मा ना बळदी होगी के? उसने अपणे खून पसीने तै, अपणे हाथां तै यो घर खड़ा करया था, हैं? तू के जाणे, तू मन्ने ना बतावैगा तो मन्ने बेरा ना पाटै। अरे बेचारे के जमीन ना थी अपणे बाप के, पर मकान इसा बणा के गया था अक सात पीढ़ी भी बैठ कर आराम तै रहेंगी तो हालै कोनी उसकी नीम। अर तन्ने एक मेरे ब्याह में उसकी नीम गिरवी धर दी। उस बाप कै दुख ना होता होगा के? अरे कोई बात कोन्या, किसे पे घणा कमाया जा, किसे पे थोड़ा कमाया जा, तेरे पे थोड़ा कमाया गया, पर मैं तो ना मांगती ना कुछ। मन्ने तो ना कही अक तू मन्ने सरकारी नौकरी आला कै ब्याह, तू मन्ने करोड़पति कै ब्याह, कोई अपणे तै भी हलीमे घर में ब्याह दे भाई। पर नू कोन्या जाया जा मेरे पे अपणे बाप का सब किमे बिकवा के। बेबे, मैं इसी घणी नीम खड़ी कर दूंगा, अर कमाऊंगा मैं, अर तेरे सारे वाणे ठाणे करूंगा, नू टेंशन ना ले तू। तू घबरा गई के कि यो घर गिरवी धर दिया तो मैं कमजोर कोनी होया। भाई। तेरा भाई उसा ए है, अर मैं तेरे आगै हाथ जोड़ूं बेबे, मान जा। मत जोड़ै भाई हाथ, तू खुद सोच के देख। मन्ने एक बात बता तू, चल तेरी बड्डी करी, तू रुपया बहुत कमा लेगा, कितना कमागा वो मन्ने भी नहीं बेरा, कि 25,000 की नौकरी में तो घर चालणा मुश्किल हो, घर बणाणा तो भाई बहुत बड्डी बात होगी। तड़कै तेरे बाळक भी होंगे, महंगाई बढ़ै है, घटती कोन्या, कितना करेगा? अरे यो तो तन्ने ते गाड़ी घोड़े देण खातर घर गिरवी धरया है, बाकी और खर्चा रहा, वो तन्ने ठाया है, वो अलग रह गया। अर उसके बाद भी तेरी बात बड्डी करी, मैं यो ब्याह कर लूंगी। हैं? तू मन्ने एक बात बता भाई, तड़कै विदा कर देगा मन्ने? उस घर में पैर टेकदे जाण माणसां ने नू कह दी कि हमने तो फलाणी चीज लेके आ, कित्ते ते लेके आ, अपणा आपा बेचेगा? अरे आज कम तै कम बेटी बाप के तो है, रिश्ते तो दुनिया के टूटे हैं। अरे मंडप में बैठे पाछै तलाक ना होगा, फेर तेरी भाण दूज बर ना कुहावैगी, घर तेरा चला जाएगा, सब किमे चला जाएगा, तलाकशुदा भाण कितना ठावैगा फेर? बेबे, नू ना बोलै, सब किमे ठीक हो जाएगा, अर सब किमे ठीक होंदा आण लाग रहा। मेरी बात सुण ले भाई, तू मानता होगा समाज के करेगा, तू मानता होगा लोग के कहेंगे, ठीक है, रिश्तेदारी के सोचेगी, पर मेरे खातर जरूरी है मैं के चाहूँ, मेरी जिंदगी आगे क्यूकर चलेगी। अर जो छोरा आज मेरे भाई का घर बिकवा सके है ना भाई, मन्ने उस पर भरोसा कोन्या, क्योंकि मन्ने पड़ी दिखे है। उसने अपणे खातर लुगाई ना, उसने अपणे खातर जीवन साथी ना चाहिए, उसने तो किसी पुड़िया चाहिए जिसमें तै वा खोलेगा अर धन बरसेगा। मैं इस आदमी के लिए जिंदगी ना बिता सकती। तू बावली हो रही है बेबे, अरे तू इतनी कद पाछे सोचण लागी, समझदार हो गई मेरी भाण। अर सुण, तन्ने ब्याह करणा पड़ेगा। ना करूं मैं, मैं गोली खा जाऊंगी। गोली खाण के तो तेरे भाई के काम हो जाएंगे। बताण लग रहा, वो बाप ऊपर बैठा के सोचता होगा वो नू कि इस सोचा है कि अपनी भाण कोनी ब्याही जांदी। वो नू ना सोचेगा भाई, आज वो नू देखण लाग रहा है, उसकी औलाद, उसका बेटा, उसकी बेटी ने क्यूकर मजबूर करण लाग रहा है एक इसे राह चालण पे जिस पर कांटे बिछ रहे हैं। बेबे, आखिरी बार कहूँ। बनवारी, इसी के बात है जो इब खड़ी चोट नाटे हैं? मन्ने कौन सा बेरा है, मैं भी तेरे कैसा हूँ। तमे सारे एक जैसे हो, मन्ने बेरा है, ठीक है? हाँ बेटा, बता के बात सै, क्यों नाटी है? तमने बेरा बात का, तमने नहीं बेरा बात का, तमने मेरे भाई के लिए कोड धोखा करया है, तमने नहीं बेरा, तमने मेरे परिवार के लिए के करया है? के धोखा कर दिया? धोखा तो तू करण लाग रही हमारे गैल बे। अरे डट जा, के धोखा कर दिया हमने इसा बेटा? नू हमने तो बेरा पाटै। एक बात बताओ, मेरा भाई सुद्धा शरीफ है, सर पे बाप कोन्या, तो वो मजबूर होता जाण लाग रहा है, मजबूर होता जाण लाग रहा है। अर तम उस बात का दिन रात फायदा ठाण लाग रहे हो। मजबूर होण लाग रहा है? हम किस बात का फायदा ठा रहे हैं? तमने के कही थी मेरी आंखां के आगे, जब गोद भराई करी ना, बोले हमने तो नारियल रुपये का रिश्ता चाहिए है, हमने नहीं चाहिए कुछ भी, फूटी कौड़ी भी। हाँ, तो नारियल रुपये का रिश्ता है। किसी बात करण लाग रहे हो? वो नारियल इतना महंगा पड़ा है कि आज मेरा बाप का बणावड़ा घर गिरवी चला गया। इससे बड़ी क्या बात होगी? घर गिरवी? सालू, किसने कही थी तेरा? क्यों कहने के, के बात अरे थी? मैं तो बनवारी। मन्ने कमी मिला है ना कि मैं गलत हूँ। डटिए, डटिए बेटा, तू गलत कोनी, डट जा। अरे तू तो नू कह था संदीप का फोन आया है, गाड़ी खातर बुलाया है छोरा। वो संदीप से तो खैर बात मेरी हो ही गई थी, संदीप ने कही थी या बात अक मैं दे दूंगा गाड़ी मन्ने थारे। हाँ, तो मांगण आए थे ना तम ही मेरे घर में, जब ये कही होगी। तो मांगण आए? ये आए थे, पूछो कि छोरा नौकरी लाग गया सरकारी, ये गाड़ी दोगे, म्हारे हिसाब का करोगे तो ब्याह होगा, ना तो टाल कर दो। मेरी तो नरसिंह। ये तो थारी डिमांड थी। तो बनवारी। तो जो इसने भाभी ने कही, मन्ने तो वैसे मेरे कानी के देखे है बे? जो है वो बात बता ना बे, मैं तो बिचौलिया हूँ। तो सारा करया कराया इसका करतब सै यो, है? मन्ने कुछ ना करा, मेरे ऊपर क्यों? तन्ने मांगे? मन्ने कित मांगे? मन्ने फोन फान करया था तो? म्हारे तो यो आए थे। मैं आया था, लेकिन भेजा हुआ नरसिंह भाभी का आया था। इसने मेरे ती वो गुट्ठी गाठी का लालच दिया, मैं थोड़ा लालच में आ गया। न्यू करके फिर मैं देख, किसी बात ना, मैं क्यों, मैं सारी बात बताऊंगा, सच्ची बात है। अरे, मन्ने तेरा ढंग तो पहले ही दिख गया था। जिस दिन इसने नू कही ना, छोरे ने बुलाओ गाड़ी खातर, उसे दिन मेरे दिमाग में चाल गई थी, हाँ, रांड ने कर दिया कुकरम। मन्ने झूठ भी बोलने लग रही है भी। मौसा जी, कोई बात कोनी। अरे वा रिश्तेदारी किसी, जिस रिश्तेदार का सिर पर तै छाछ छीन ले, वो रिश्ता हो के? यो रिश्ता कोन्या होंदा। इसने व्यापार कह्या करे, अपने छोरे ने बेचे है तू, और नू कहे मैं दहेज, यो हो के दहेज? अरे ये रिश्तेदारी जोड़ो हो। आगी, इसने चाहिए दहेज, टूम चाहिए, इसने गाड़ी चाहिए। अरे टूम चाहिए, तन्ने गाड़ी चाहिए ना, म्हारे तै कह, हम ल्या के देंगे, म्हारी कमाई तै, बहू की कमाई तै, उसका दहेज तै तू अपना ढूंढ भरेगी। अरे डूब के मर जा, तू भी तो एक लुगाई सै, तेरे बाप ने के दिया था? अरे बेटा, जो इनने कही है, मैं वो सब तो उल्टे नहीं ल्या सकता। फिर मैं माफी मांगू इनकी ओड़ ते। ना, ना मौसा जी, शर्मिंदा करो तुम तो, बड़े हो, म्हारे माँ बाप तो कोनी, फिर हमने तो थारे में माँ बाप देखे थे। अर थम माफी मांगोगे तो फिर गलत बात सै। अर के बात होगी, मौसी ने डिमांड कर ली तो हम लियाए। ना भाई, जड़ै गलत उड़ै बोलना चाहिए। घर गिरवी टेकना, ठीक, मैं दूंगा पैसे, घर ना छूटा। ना मन्ने गाड़ी चाहिए, ना घोड़ा चाहिए, 1 रुपये का रिश्ता है। इब ताईं तो बरात ल्याऊं था, इब बरात भी कोन ल्याऊं। हम चार आदमी आ रहे सां, म्हारे तै सुथरी ढाल रोटी खुआ दे, मैं इसने इब्बे ले जाऊंगा लत्ता उढ़ा के। बहुत बहुत धन्यवाद। बेटा, तन्ने तो किमे नहीं चाहिए ना? मन्ने कोई दिक्कत नहीं। मैं भी माफी मांगू, मैं तो गलत हो गया। हाँ, तो अरे, तेरा के इलाज करूं? हैं? अरे, घर ना लक्ष्मी आवे सै। अरे, के मेरा छोरा इसे का भाग्यां तै लाग्या हो तो? इस तै पहले भी तो यो फार्म भरा था, कदे ना लाग्या। सही बात है वैसे यार, वैसे। और देख के बात मेरे घर। अरे भाई, तेरे ते भी कहूँ हूँ मैं यार, ये गुट्ठी के लालच में ना किसी की जिंदगी बर्बाद मत करया करो। यो बिचौलापणा मत ना करो। अरे बिचौला तो वो होया करे, दो दिल मिलवावे, दो रिश्ते करवावे है। एक देवता हो, दोनों परिवारां की हकीकत बतावे। अरे जी, वो किसा रिश्ता रह गया है जी, उसकी नीम में थम झूठ पर टेको सो, वो रिश्ते चालण के रिश्ते हैं के? टिप दिया ना मैं अपनी गेले। मैं कहूँ था, आज ती मन्ने नरसिंह इसा कोई गलत काम नहीं करया था। अरे भाभी ने मैं ले लिया लालच में। अरे मेरी सुन ले, इब ताईं तो ताली कुच्ची तेरे धोरै थी, तू थी घर की चौधर, चौधराण भी तू बना राखी थी। आज तै घर की कूण में बैठी देखेगी, या बहू करेगी घर की चौधर सारी। बैठो मौसा जी, मैं चाय पानी बनवाऊँ। हाँ, कर दे बेटा तैयार। अरे, इब्बे चालांगे।